रहण दो बस, थमने तो बस ये मीठी मीठी बात बनाणी आवे है। एक महीने की छुट्टी बताओगे और 10 दिन में उल्टे चले जाओगे। नए नए बालकां की तो जरूरत रहे है बॉर्डर पे। सा तो रहण देते जी। अरे जाडा। के यार, कल भी ना आया तू, आ जा। ठीक सै, फिर तू न्यू कर, चल घरां, मैं आऊँ। भागवान, जाडा ते कसूता कर दिया राम जी ने। जाडा तो सही, जाडा के टाइम जाडा ही पड़या करे और के लू चाल्या करे। कंबल काढ दे, पतली चादरी में कोन्या बात बनती। अच्छा, कंबल छोरे पै मंगवा ले, फौज में तै भारी कंबल ल्या देगा। वो ओढ़्या जा सै, कितना गर्म हो सै वो। तो गर्म भी ना ओढ़्या जा, पतली चादरी भी ना ओढ़ी जा, न्यू कर रजाई में रहा कर। अच्छा, बेड में पड़ा वो काढ ले। हाँ। चा बन गई के? बनावे थी बाबू। मधु ए, ए मधु, चा बन गई हो तो ल्या दे बेटी। तन्ने तो जाडा कती ना लगता ना? जाडा तो घणा ही लागे, फिर काम तो करना ही पड़े। मेरी के काठ की देही सै। तड़के उठ के मेरा बराबर लाग्या कर, बेरा पाटे जाडा बार बार हांडेगा। लुगाइयां का काम लुगाई करती अच्छी लाग्या करे। तू तो नू कह जणू मैं काम ना करता, खेत का सारा काम मैं ना करूँ हूँ। कदे जाके देखे सै? बस तो फिर क्यों जाडा जाडा करे है? खेत में कमाणियां ने के जाडा लाग्या करे? अरे तू अपनी छोड़, देख छोरे की ड्यूटी कड़ै लाग रही बर्फ में। सही कहवे है, फौजियां ने तो कदे बर्फ में और कदे लुआं में अपनी भारत माता खातर आड़े खड़्या रहना पड़े है। आण की कह था आज? बेरा ना, बहू ने बेरा होगा, मेरे तै तो बात ना हुई। है बेटा? हाँ बाबू। किमे फोन फान आया था जनक का, कड़ै आ लिया? आया था बाबू फोन तो, आण लग रहे हैं अभी। अच्छा। हाँ, आण लग रहा है। कड़ै सी आ लिया? माँ, दोपहर तक आओगी ट्रेन। ए, दोपहर तक ट्रेन आओगी, फिर तो शाम तक पहुंचेगा। क्यों, बस तो उड़ै चालै कोनी। अर टेम्पू सै, वह 1-1, 1.5-1.5 घंटा में भर भर के चालै सै, एक लिकड़ जा तो दूसरा की बाट में खड़्या रहो। ल्याणिया भी तो कोई कोन्या उसने। बाबू, जब तो मैं कहूँ थी, एक स्कूटी होंदी तो मैं लेण चली जांदी। बेटी, के आड़े है, 50-45 किलोमीटर सै रेलवे स्टेशन, स्कूटी पे जाया जा कितनी दूर? फिर उनने कोई ल्याणिया भी तो होना चाहिए। ए कोई ना, भतेरे टेम्पू चालै, आ जाएगा। हाँ, वो भी फौजियां ने आदत हो है, मन मन गुस्सा आ गया तो पैदल भाज पड़ेगा। राम राम काका। राम राम बेटा कृष्ण। राम राम। हाँ, राम राम भाई, आजा बैठ जा। बस कुर्सी ले ल्यूं बाकी यार ना। अरे उरे बैठ जा ना खाट पे। बेटा, चाय बना ले। और किसी मीटिंग इसी लगा रखी है? अरे क्यां की मीटिंग है, जनक आण लाग रहा सै आज। ओहो, जनक आवे है के? इबके तो कई दिन में छुट्टी आवे है काका। के करां बेटा, लद्दाख में ड्यूटी चाल रही है, छुट्टी तावली मिलती है कोन्या। 10-15 दिन तक पहाड़ तै ऊपर तै नीचे उतरण में लाग जा सै। बेरा ना भाई कृष्ण, हम तो लाग्या जब के न्यूए सुणां सां, बॉर्डर पे ड्यूटी है, बॉर्डर पे ड्यूटी है। सबके फौजियां की अलावा ड्यूटी आ जा, म्हारले की बेरा कोनी कद आओगी। काकी, नया नया फौजी बण्या है, 5-7 साल नौकरी हो जाएगी तो नजदीक भी आ जाएगा। के बेरा भाई। अरे नए नए बालकां की तो जरूरत रहे है बॉर्डर पे। सा तो रहण देते जी। अरे जाडा हो रहा सै। अच्छा। जाडे में अमृत का काम करे चा, देही खुल जाएगी। क्यूकर जाडे में कड़िया बैठा कंबल में। जाडा तो हो रहा है काका, इबे ओढ़ पहर के किमे शांति मिले है ना, तो थर थर कांपे है देही। अच्छा, वो कब सी आवे है जनक फिर? भाई, मेरे ख्याल में दोपहर वाली ट्रेन में आओगा। फिर तो पहुंचते पहुंचते सांझ हो जाएगी उसने। टेम्पू टुम्पू फिर इसे चाल रहे हैं, लदे चाल रहे हैं जमा। टाइम तो लगेगा बेटा। मैं ले आऊंगा काका। अरे तू क्यां ती दुखी हो है? इसमें के दुखी होना था काका, मेरा भाई सै जनक, मन्ने खुशी कोनी उसके आवण की? अरे मन्ने बेरा सै, मैं तो पर नुए कहूँ हूँ, क्यों जाडे में हैरान हो खामखा। ना ना, किमे हैरान कोन्या, अपना हेलमेट पहर के जाऊंगा, दस्ताने जुस्ताने पहर जाऊंगा, मोटर पे 1 घंटे में लेके आ जाऊंगा। जाण दे ना छोरे ने, जब इतनी जिद करण लाग रहा है, और उसका भी मन होगा। वो अकेला परेशान होगा काकी। कोई ना, ठीक से ले आइए। अच्छा, मैं न्यू कहूँ था, वो काम कर ले नहीं बे अपणला? ना भाई, वो काम ना करां, तेरे तै बता तो दी थी। देख लिए काका, मैं तो थारे फायदे की ये बात कर रहा हूँ। अर बाकी जनक आवे है, उसतै बूझ लियो, कई दिन की छुट्टी आता होगा इब तो। अरे बेटा, इसका बाबू नाटण लाग रहा है, जब जनक तै के बात करनी है, वो के इसका ऊपर को के करेगा किमे? वो उजाड़ में पड़्या है काकी, अर फिर लोग उसमें कूड़ा करकट गेरे हैं, अर फौजी आदमी आजकल शहर में कोठी गाड़े हैं, गाम में आके कुण रहवे है? ना भाई कृष्ण, चाहे वो कित्ते रहंदा हो, दादा लाई जमीन तो दादा लाई हो सै। काल नै उसके बालक उरै आगे रहण लाग गे, तो के कहवेंगे, अक म्हारे बाप दादा की जमीन थी अर बुढ़ले बेच गए। देख लिए काकी, फेर सोच लियो एक बार। सोच राखी सै भाई, जमीन नहीं दिया करें, जमींदार की जमीन माँ हो सै। ठीक सै तो काका, फेर मैं जनक नै ले आऊँ हूँ जाके, कदे लेट हो जाऊँ। देख ले बेटा, ना टाइम हो तो रहण दे, आ जाएगा वो अपने आप। ना ना काका, जनक नै तो लेके आऊँगा मैं। ठीक। जाऊँ हूँ। एक बात सै स्याणा, यो भी पक्का ही है, कितनी बार नाट लिए, आवैगा जिबे प्लाट का जिक्रा करेगा, बेरा कोनी वो प्लाट इसके के सेधै सै। फेर हम के दे बैठे सां, नाट दी ना अगले तै। पर एक बात तै स्याणी, तू चाहे इसके मुंह पै क्यां ए काम नै नाट दे, यो कती किसे काम नै नहीं नाटता। हाँ, वो तो सही कहवै है, काम तो किम्मे हो सै, कदे ना नाटै यो। ठीक सै, मैं डांगरां नै संभाल आऊँ घेर में, तू बैठ इतने। मैं भी खेतां कै नाड़ आऊँ, लाइट आ गई। ठहरो, इतना जाडा लगेगा। अरे बैठे रहे तो काम तो ना चलै। के बात, मैं बैठी थी, इतना ही बैठा था के? अरे पाणी चलाणा सै। किम्मे गुदड़ा गदड़ा ओढ़ जा, ना तो जाडा मर जाएगा। इसा मोटा आदमी नै भी जाडा लागे सै। मधु ए, ए बेटी, आइए बाहर नै। न्यू कहूँ सूं, मैं जा आऊँ घेर में, तू रोटी सब्जी बना ले। सब्जी ले रखी सै? ना, सब्जी कोनी रह रही, ल्याणी पड़ेगी। बेटी, इब तो किम्मे सै नै, वो बना ले, अर अपणा सांझ की तैयारी कर लिए, किम्मे गोला गाला कस ले, वो छोरा आवै सै, हलवा हलवा बनावांगे। ठीक सै। जा आऊँ मैं घेर में। ये चाट तो रह दिया। माँ। मधु। आराम तै उठिए, कदे लाग जाए। बेटी, तू के लेण आई है? मैं न्यू कहा था घर का काम कर लिए। माँ, मन्नै सोची मैं आड़ै आके पहला काम करवा दूँ घर का, तो फेर जब तुम बताओगे जब भी कर लूँगी गेल की गेल। तेरा भी जी ना लागे मेरे बिना। और ठीक सै तो। न्यू बताओ। हाँ। वो जो किरसन आए थे, के कहे थे वे? ए, वो न्यू मारै मूसल के नौ टके। फिर भी किमे तो कहते होंगे। बेटी, वो एक प्लाट पड़्या सै अपणा, और उस खातर कई बै कह दिया, अक दे दे काका, यो प्लाट दे दे काका। फिर जब हमने देणा ही नहीं तो जवाब दे दे उनती। ये तेरे बाबू नै कई बै नाट लिए, फिर इसकै भी जिद हो रही है, पीछे ही पड़ रहा उस प्लाट खातर। तो माँ, आपां ना बेचां अपणा प्लाट, जब आपां नै जरूरत ए कोनी बेचण की। ए भाई, तो मैं कहण लाग रही हूँ, तेरा बाबू नाट गया, फिर भी चक्कर काटे जा सै। फिर तो बेशरम आदमी सै। पड़्या रहेगा, आपां नै किसा देणा है। अर फिर माणसां का काम होया करै जमीन जायदाद का बेचण का लेण का, आपां नै तो काम करणा सै। आजा, कर ल्यां तावली सी, फिर चालांगे। चलो, मैं करवा दूँ तावली तावली। ले भाई, लाइन तो भर गई, चालूं घरां, छोरा भी आता ही होगा। ले भाई जनक, तड़के ही तो सांझ हो ली, जाडा न्यू का न्यू पड़ा है भाई। अड़ै तो कुछ जाडा ना हो भाई, उड़ै तो हाथ गल जा है। अच्छा रे, बर्फ पड़ै है भाई उड़ै, सही कह है। बर्फ में रहणा पड़ै भाई। काकी। अरे आगे। माँ राम राम। राम राम भाई, राम राम। अरे, किमे पैर क्यों रह्या, तन्नै जाडा ना लगदा के? अरे माँ, इस वर्दी में इतनी गर्मी है, जाडा ना लागे इसमें? बेटा, जाडा तो सब नै लागे है, फिर थमनै तो आदत पड़ रही है, चाहे सर्दी हो, चाहे राम बरसदा हो, अर चाहे लू चालदी हो, अपणी ड्यूटी तो निभाणी ही पड़े है। और के माँ, ड्यूटी तो करणी ही पड़ेगी। सही कहे भाई। चाय बनवा दूँ रे कृष्ण? ना काकी, मैं जाऊँ हूँ, मन्नै एक काम भी सै, फेर आऊँगा तड़कै। अरे भाई, चाय बनवा दे, जाडा में आया हाँ। ना ना जनक, तू कर आराम कर, मैं तड़कै मिलूंगा, हैं? ठीक सै भाई। ठीक सै भाई, तावला ही लिया यार जनक। ए माँ, यो कृष्ण टेम पे आ गया, ट्रेन रुकी, यो बाहर मिला मन्नै खड़्या, मैं बैठ के आ गया बाइक पे। चोखा भाई, ना तो सांझे आगे बढ़ाई। और के माँ, वार तो ए मधु। बाबू कड़ै गया माँ, दिखता ए कोनी। बेटा, तेरा बाबू खेत में जा रहा है, लाइन बदलण नै सवेरे का। बाबू भी दुखी हो रहा है बुढ़ापे में, है ना माँ? और के, काम तो करना ही पड़े बेटा। कोई ना माँ, ये मैं एक महीने की छुट्टी आया हूँ, मैं बदल्या करूँगा लाइन। हाँ, ठीक सै। आ गए जी आप? हाँ, आ गया। ले आओ, बैग दे दो मन्नै। ले। बैठो, मैं चाय बनाऊँ। बना ले। बेटा भीतरे जा, ड्रेस बदल ले अर ओड़े पी लिए चा। ठीक सै माँ। आप तो जल्दी आ गए। के बात, नहीं आणा था? ना, इसी बात कोनी, नू कहो थे ना 5 बजे ती आऊंगा। अरे 5 बज जाते हैं, यो तो भाई कृष्ण पहुंच गया टाइम पर लेने। अच्छा चलो ठीक है। नू बताओ कितने दिन की छुट्टी आए हो? अरे चिंता ना करे, तेरे खातर इब घणा ही टाइम काढ के आया हूँ। रहन दो बस, थमने तो बस ये मीठी मीठी बात बनानी आवे है। एक महीने की छुट्टी बताओगे और 10 दिन में उल्टे चले जाओ हो। अरे तू घणी चिंता ना करे, पूरी एक महीने के आया हूँ मैं, ठीक है? देखूंगी। ड्रेस चेंज कर लो, तो मैं खाना बना दूँ। ठीक है, बना ले। के बात, नू क्यूकर बैठी है? आया नहीं जनक? जनक तो आ गया, तू कड़ रह गया था, सारा दिन बोले। इब के करूं, वा पाइप बार बार लिकड़े थी, फिर मैं कहा चल या लाइन भरे चालूं हूँ। ठीक सै। जाती टाइम लग गया मन्ने तो। आ लिया जनक तो, वो कृष्ण छोड़ गया सै इबे। यो काम तो बढ़िया हो गया। और? ना आंते आंते सांझ हो जावे, और जाडे का टाइम हो रहा है। हाँ। सै कित वो? भीतर सै। जनक रे, ओ जनक। क्यों रुक्के मारे सै? ड्रेस ड्रेस बदले सै। तू भी पो पो लाग जा सै। के करूं, जब छोरा इतने दिन में आया सै, देखूं भी नहीं। फिर लत्ते तो बदल लेने दे उसने। ना, बदल लेगा। जनक रे, ओ जनक। देख तो। तेरे के हो रहा है? बेरा कोनी। बाबू राम राम। राम राम बेटा, आ गया तू? हाँ। ले, ले, ले। बैठ जा रे। और रे, के माड़ा हो का रहा इत्ते? सब माड़ा बाबा। तेरी माँ ने घी घाल्या, मेरे ख्याल में पूरी पलटन तै खवा दी तने। बाबू, उड़े के एकला खाया जावे है, रल मिल के खाया जावे है। सारे ल्यावे अपने अपने घरां ते। सही तो कहवे है, रल मिल के खाया जा सै। सबकी माँ घाल घाल देंदी होगी घी, कोई गूंद के लाडू, कोई मूंग के लाडू, कोई किमे। ठीक सै तै, आड़े घाल दिए गूंद के लाडू, छोरे ने मोटा करके भेजांगे आड़े तै। ठीक सै बाबू। घाल दूंगी, इस तै के लको के रख राख्या सै, खा लेगा अपना लूणी घी रोटी धर धर। ए भाई, कै दिन की छुट्टी है? एक महीने की आ गया बाबू। देख लिए भाई, कदे पाछली बारी आई ढाला 10 दिन में उल्टा चले जा। ना ना बाबू, इसी कोई बात कोनी। इसके के बस की बात सै, फोन आ जा तो जाना तो पड़े ही फिर। अरे फिर भी आओ घर ने, कम महीना दो महीना डट है, या नौकरी इसी सै, बेरा ना कद्दे बुला ले है। तू भी बाबू कई देर लगाया खेत में। के करूँ बेटा, ये बुढ़ापे में जिसा काम बने, अपने सहज सहज कर ल्यूं सूं, हाथ पग कड़े काम करे सैं इब। कोई ना बाबू, इब मैं एक महीने तक अड़े हूँ ना, इतने जी से ले तू आराम तै, खाट में बैठ। अरे बेटा, क्यों खाट में बैठावे सै? किमे तो सै ही मोटा ठेला, किमे और जुड़ जाएगा खाट में बैठा बैठा। देख ले भाई, तेरी माँ तो वा बात कर रही है, भैंस अपने रंग ने ना देखे और छतरी ने देख के चमक जा, अपने आप ने ना देखे कितनी मोटी सै। फिर थारे तै घणा खाऊं सूं मैं। और के, सारा घी तू ए ना खावे है, मैं खांता ना, बहू खाती ना। ना, तम तो गेलन धरो ससुरा बहू। अर बाजरा की रोटी पाऊं ना, जब न्यू कहा खड़ा करके धर के ल्याई मैं घी। देख। जब उसे घी का कमाल सै, काम करन लाग रहा सूं। फिर खा लियो, तमने कौन रोके सै? और बेटा, मन्ने नू सुनी थी वो चीनी बड़ गए थे। हाँ बाबू, पर वो म्हारी दूसरी बटालियन में था, म्हारी में ना था। अच्छा रे। चोखा बेटा। हमने तो डर लागे जा बेटा, बॉर्डर के इसे हालात चल रहे सैं, तू अपना ध्यान रखा कर बस। वो तो रखना पड़ेगा बाबू, अपना भी देश का भी, ड्यूटी तो करनी ही है। बस बेटा, अपना नुए नौकरी करे जा, अपने बाबू का नुए मान सम्मान राखिए। ठीक सै, तम बतलाओ बाबू बेटा, और मैं इस छोरा खातर किमे बना दूं, फिर न्यू कहा सूखी रोटी धर दी छोरा का। बना ले। हलवा ही बना रखा है के? बना दूंगी। अरे, ब्रांडी ले आ मेरे खातर। ल्या रखी है बाबू, दो बोतल ले आया। अरे सही है, एक ढक्कन रात ने ले लियो, जाडा हो रहा सै। ठीक सै, माँ आगे जिक्रा ना करिए ना, रोला करेगी। हाँ, थारी बात सुन के आई सूं। के होया? हाँ, ये भावै तने, घी कड़े भावै था। अरे जब जाडे में एक डाटा पी ले, के दिक्कत सै? आ बेटा, इब काला कोटा मिल जाओगा ना, आधी मन्ने दे जी, आधी तेरे बाबू ने। देख ले, हाँ। किसी बात करे सै। मैं भी घी खाना छोड़ दूंगी। बातें न मारे। ये तो नुए बोले जा रहे, सुपक दिन धर दिए मैं तो। बैठक में टेक दूंगा बाबू। ठीक सै। चा की कह के आई बहू ने, थोड़ी चाय पीवां गरम गरम, फिर घेर कानी जाऊंगे। ओ, अच्छा फोन ल्या के दिया छोरा ने, इसका मैं बड़न हो रहा सै। देखिए, ये कबूतर से उड्डे हैं, मेरे समझ में ना आ रहा। ये कबूतर से उड्डे हैं, ये वो गेम सै, वो बालक खेल लिया करें, बालक सै। बेरा ना कौन सा खटका दब गया। यो तला, यो लाल लाल टिका रहा, दाब दे लिए, खत्म हो गए। हो गया बंद। तन्ने कित तै सीख्या चलाना? वा बहू चलावे सारी हाण मेरे धोरे। अच्छा, इमें वा कॉल भी हो जाएगी के? वो आदमी आमी सामी बैठ के बात करया करे। उस्से खातर तो ल्याया जा है यो, और के इसमें खाण की चीज लिकड़े है किमे? फिर तो बढ़िया काम हो जाएगा, जना गैल बतलाया करांगे, देखांगे बर्फ हम भी। ओहो, बर्फ मुंह में की देख ले किसे का फ्रिज में तै ल्या के। उस धोरे उसा फोन चल्या जा, वो थोड़ा सा के आधी हाण तो रेंज रहवे सै, आधी हाण बिना रेंज। या बात तो सही कह स्याणी तू। फिर देखिए कदे वीडियो कॉल और किते करे और मेरी भाभी धोरे मिलाए पावे। और कड़े करूँ था मैं, और तेरा बेईमाना मट्टे कोन्या। हाँ, मट्टे कोन्या बेईमान। क्या हो गया बाबू? अरे किमे ना जनक, तेरी माँ धोरे फोन चलाना सीखूं था। अच्छा, माँ ने कद सीख लिया चलाना फोन? अरे मैं तो वा मधु चलाया करे जिब देख्या करूँ। कित जा रहा था तू? मैं तो गाम में घूमण जा रहा था माँ। चलो बढ़िया सै। धर दे इसने बे, छोरा गेल ही बतला दे। के बेरा, फोन चलाना सीखे के रेल। ठीक सै, मैं खेत कानी हो के आऊँ, हैं? बाबू, थम रहने दो खेत में, मैं जाऊंगा इब खेत में, थम आराम करो, मन्ने कही थी ना। अरे के करेगा बेटा, खामखा दुखी होगा। कदे कदे तू छुट्टी आओ, अपना आराम कर घर ने, मैं संभाल लूंगा। दुखी ना हूँ बाबू, मन्ने कह दी खेत में जाऊंगा मैं, मैं करूंगा काम। देख ले भाई, यो तो इब नू चाहवे बाबू खाट में बैठा रहे। ठीक सै, फिर एक महीने तो ले आराम के सांस। ताश तो खेल आऊं जाके। हाँ, घरां नहीं डटना इसने। कोई ना माँ, घूम आओ गाम बानी, खेल आओ। वो साला बिंद्रा वाला बाबू या संग कोनी उड़ै जाया। फेट आऊंगा। हाँ, ठीक। ताशां न रहण दे। तो ओ, देख क्यूकर टसक के उठे। चाह तो पी जाता बाबू। अरे ना, पाछे पीऊंगा भाई। अरे इतना लाइन बदलण की कह दी ना, जिब टसक के उठे है ना, भाज्या भाज्या जा भाई, लाइन बदलण ने। बैठ जा, मैं ल्याऊं सूं चा। बना लिया तो माँ, फिर मैं जाऊंगा खेत में। अरे सुणै है के स्याणी? हाँ। मैं खेत में जाऊँ हूँ, और तू नू करिए, खट्टे का साग और बाजरे की रोटी पो लिए। रोटी तो मैं बना दूंगी, फिर मन्ने भी खेत में ले चालो। कई दिन हो गए गई, सारी हाण आड़े घरां ए पड़ी रहूं। के करेगी तू खेत में? मैं तो लैन बदलूंगा, और जाड्डा भी घणा हो रहा है, तू अड़े आराम कर ले घरां। ओहो, सारी हाण घरां ए ना रहूं, इस बहाने थारे साथ बाहर घूम आऊंगी मैं। चाल तो फिर भाई, फौजी की बहू खातर तो खेत ए करोल बाग है, चाल फिर घुमा ल्याऊं तने। चल। रामफल। हाँ भाई। बीमार हो गया था के? भाई, बीमार तो हो गया था, पर जाड्डा ही इतना पड़े सै। मैं तो ठहरा बूढ़ा ठेरा आदमी, अच्छा बिच्छा आदमी है, बीमार हो जा इसा जाड्डा में। फिर या पतली सी चादरी ओढ़े तू बैठ्या, सोड़ में बड़ जा ने। अरे भाई, इब्बे निकल के आया सूं, सोड़ भी मेरी शरीर गर्म ना होती, सीली छिरे सै। हाँ, या बात तो सै भाई, जाड्डा कसूता हो रहा है। ठीक सै, थोड़ी हाण घाम में भी बैठ जाया कर, आग बाल ले। हाँ, जी तो इसा ए कर रहा है कि आँच बाल ल्यूं। और ताप लगेगा ना, देही खुल जाएगी सारी। हाँ भाई, आँच बालन की सोची थी, पर या ओस इतनी पड़े सै कि इसमें सब किमे गिल्ला हो रहा सै। जनक आ गया के छुट्टी? हाँ, आ रहा है भाई, कल आया था। अच्छा, कई एक दिन की छुट्टी आया है? भाई बतावै था, महीने की तो मिल गई छुट्टी। फिर न्यू बता, किमे अपण ला सौदा भी ल्याया सै कि ना? अरे मंगवा रख्या है, पर देख लिए बड़ी मुश्किल है उठ्या सै, कदे पी कर फिर पड़ ज्या। ना ना, इसा कुछ ना होता, मन्ने भी दिए दो एक। ठीक सै तो सांझ नै ल्याऊंगा, बैठांगे दोनों, थोड़ी थोड़ी ले लेंगे। ठीक सै तो भाई। अर जाड्डे तै बच कर रह्या कर। अच्छा। एक बात तो है मधु। हाँ। बाबू ने खाद पानी देके सिरसों तो तगड़ी बना रखी है जमा। और बाबू 24 घंटे खेत में रहवै है, घरां तो जावै कोनी कदे। एक बात तो है रे। हाँ। हरियाली कितनी बढ़िया लागे है नी? और खेतां का नजारा तो न्यारा ही हो है यार। और कितनी शांति आड़े तो, नी शहरां में चले जाओ, भीड़ भड़ाका इतना मिलेगा देखण ने। सही कहा है यार, म्हारे जिसा फौजियां ने 6-6 महीने हरियाली देखण ने ना मिले। क्यों? नू क्यां तै कहो? उड़े भी तो हरियाली है ना। कहाँ की हरियाली यार, जड़े मेरी ड्यूटी आ रही है ना, उड़े बर्फ की सफेद चादर के अलावा दूर दूर तक कुछ ना दिखे, कोई पेड़ भी ना दिखता। कोई ना, इब उरै आगे ना, एक महीना रहो, हरियाली देखो। चल ठीक सै, तू बैठ डोले पे, मैं लाइन बदल दूँ इतने। ठीक सै। तो मन राजी हो गया होगा खेत में घूम के। अरे जनक। हाँ भाई किशन। कड़ै जाए? खेत में जाके आए हैं भाई। अच्छा। चल ठीक सै भाई, मैं शाम नै मिलूंगा तेरे तै। अरे के सारी हाण घर में बड़्या रहेगा, थोड़ी बहुत देर म्हारे धोरे बैठ जाया कर यार। शाम नै आऊँ भाई। के यार, कल भी ना आया तू, आ जा। ठीक सै, फिर तू न्यू कर, चल घरां, मैं आऊँ। ठीक सै। और बता, के रंग ढंग चाल रहा है? रंग ढंग के चालना है भाई, लाग रहे हैं ड्यूटी करण अपनी फौज की, इब आगे छुट्टी एक महीने की। मधु। हाँ माँ। वो जनक कड़ै रह गया? माँ, के बताऊँ, रास्ते में वे मिल गए थे और ठाड़ करके ले गए उन्नै अपनी गेल। ठाड़ करके ले गया? कौन मिल गया था? वो उस दिन जो अपणे घरां कोनी आए थे, किरसन अर। अच्छा, किरसन। हाँ, वे ले गए। वो उस प्लाट खातर ही ले गया होगा, और के काम सै? बेरा ना वो तो मन्नै। फिर तू कह दे अर घरां छोड़ आ मन्नै। मैं के बोलदी उनके बीच में? न्यू बोले अक 24 घंटे तू घरां ए ना बड़्या रह, आ जा मेरे धोरै, थोड़ी देर बात कर ले। अच्छा, मन्नै तो लाग्गै वा ही बात करेगा उसके प्लाट आली। अर मैं उस तै नाट गई थी, अगर उसका बाबू ए नाटण लाग रहा तो उस तै न्यारी के बात करेगा भाई। माँ, इसा उस प्लाट में के है? मेरे तो या बात समझ में ना आंदी, क्यां तै इतने गैल पड़ रहे हैं वे? बेरा कोनी, कै तो उस किरसन का टेढ़ा दिमाग चल रहा है, अर नहीं वो हमनै पागल बणावै सै। इसा उस प्लाट में बेरा कोनी के है, 20 बार नाट लिए तो भी। छोड़, हमने देणा न देणा, आ जा, आप कर लेंगे बात। ठीक सै। देख, या थारी इतनी जगह है, इसमें लोग कुरड़ी गेरे हैं, गोसे थापे हैं, ईंधन गेरे हैं, बता थारा कोई फायदा सै? या मेरे सारा लागे है, मन्नै दे दे, मैं इसके ठीक ठाक दाम दे दूंगा तेरे ताईं भाई। ना भाई किरसन, जमीन ना देवां। अरे मन्नै तेरे बाबू ताईं भी कही थी, लेकिन भाई उसका थारा पाछे मन में आवे तो मन्नै पाछे सोच के बता दियो। देख भाई, म्हारा तो कोई मन में सै कोनी जमीन बेचण की। अर रही बात है जमीन देण आली, तो वो बात तो बाबू ही करेगा। न्यू सै, तू तेरे बाबू नै कह देगा ना तो वो मान लेगा। अर मैं थारे फायदे की कहूँ हूँ भाई, ना मन्नै तो ना भी दोगे तो थाम नुकसान में हो, थारे किमे काम आणी ना या। कोई ना कोई कब्जा ए कर बैठेगा एक ना एक दिन। न्यू किस तरह कब्जा कर लेगा कोई? नाम बोल रहा सै म्हारे। अरे नाम नूम बोलण तै किमे ना हो। लोग जो इतने सालां तै बिटोड़े कुरड़ी लावण लाग रहे हैं ना, वे भी कह देंगे म्हारा नाम बोला है फिर। किसी बात करे भाई, इब तो मेरी थोड़ी सी छुट्टी पूरी होगी ना, इसमें डंडा खिंचवाता, अगली छुट्टियां में इसमें डंडा ही खिंचवा दूंगा मैं। अरे बिना काम का खर्चा लगाओगा इस पे, थारा घर कित्ते, प्लाट थारा कित्ते। न्यू करे, मैं तो 50-60 हजार और फालतू दे दूंगा भाई, वो भी अपने घर बरगी बात सै, दे दे। चल ठीक सै भाई, जाऊँ मैं घरां, लेट हो रहा हूँ। हाँ ठीक सै। अर सुणे। हाँ। अरे पैदल पैदल हांडै है तू गाम में, खेतां में, एक मोटरसाइकिल क्यों ना ले लेता? फौजी लोग तो बुलेट पे हांडै हैं न्यू टशन में, अर तू पैदल पैदल हांडै है यार। क्यों खामखा ही पीसे खराब करे भाई? साल में 3 महीना ही छुट्टी मिले है, महीना में मुश्किल 10 दिन रहूँ हूँ, और के काम मोटरसाइकिल का? अरे पीस्यां का के बणे सै, पीस्यां का जी सा लेणा चाहिए। चलो ठीक सै भाई, सोचांगे उसके बारे में भी। चलो हूँ मैं। प्लाट के बारे में जरूर सोचिए। ले देखो भाई, बात बन ज्या तो। ले बता, आज उस छोरे नै पकड़ के बैठ गया। जब हम नाट गए थे अक भई हम प्लाट कोनी देवां, तब भी उसनै खुल के कोनी कहंदा अक भई हमनै कोनी देणा म्हारा प्लाट। और कितना खोल के बताऊं मैं उसनै? नाट तो गया कती साफ साफ, कोन्या देणा, पर बेरा ए ना अगले के मन में के आ रही है। इसा किमे न्यारा गाड़ राख्या उस प्लाट में, वो बता दे, कोई धन धन गाड़ राख्या हो तन्नै। तो या बात तो मेरे भी समझ में ना आ रही, वो प्लाट के पाछे क्यों लाग रहा है वो? समझ में नहीं आंदी। आज वो खेत में गया था, उसनै राही में घोट के बैठ के बोल्या, आजा मेरे गेल्या बात कर ले। फिर जनक के बोल्या? मन्नै के बेरा, आओगा जिब पूछांगे के बोल्या। जनक? हाँ बाबू। के कह था कृष्ण? किमे ना बाबू, वो तो बस न्यू ही कह था, पैदल हांडी जा, मोटरसाइकिल ले ले, म्हारे धोरै आ जाया कर भाई, टाइम काढ़ के, छुट्टी आ रहा है इब तो। यो ए कह था अक और किमे कह था? वो बाबू अपने प्लाट की कहवै था। फिर तू के बोल्या? मैं नाट गया बाबू उसनै, वो मेरे बाबू तै बात करिए भाई। अरे बाबू नै तो कई बार नाट ली, पर अगला मानता हो जब ना। देख ले, मैं कहूँ थी ना, यो ही जिक्रा पाओगा उसके गेले। के बात माँ, पहले भी जिक्रा हो लिया के प्लाट का? के एक बार है, 20 बार नाट लिए, ले अर फेर आ जाए, ले अर फेर आ जाए। बेरा ना पाछे पड़ रहा सै। फिर बाबू उसने साफ नाट जगे तो। अरे एक बात कहूँ बाबू, वो भी अपना वो प्लाट के काम आओगा, दे दे उसने। ना ना, अरे जमीन आधी रात का गहना होया करे, काम के आओगा, मैं ना दूँ प्लाट प्लूट। ठीक सै बाबू। तो छोरे का और दिमाग खराब करण लग गया होता है। बार बार किमे कहोगा, ये बाहर के न्यू कहोगा, दे दे। या उसे ने कह दे सीधा हो गए, भाई, म्हारे छोरा तै कहने की जरूरत कोन्या, एक महीने की छुट्टी आया है, अपना रिश्तेदारियां में घूमण दे ना, तू आवर ले गेला पड़ जा सै। तो इब लाउड स्पीकर लेके हांड जाए गाम में, तब अगले तो कह दी समझ में ना आ रही। स्याणा, मैं न्यू ना कहूँ अक लाउड स्पीकर लेके हांड। उसने घरां जाके कहा, भाई, हम प्लाट प्लूट ना देवां, उससे के घणे रुपये हैं। ठीक सै, कह आऊँगा। अरे क्यों करड़ी ढाला कहनी पड़ेगी, न्यू ना मानना वो। तै भी नजर सी चुरा के कहवे, मन्ने तो न्यू लागे थारी नीत में खोट सै। अरे नजर क्यों चुरानी है? अपना प्लाट, अपनी जमीन, मैं तो ठोक के कहूँगा। या ए तो कहूँ सूं, अक म्हारा प्लाट सै, कोनी देणा, फिर वो बार बार जिक्रा क्यों करे सै? छोड़ तू इन बातां ने, जै भी कहीं मिल गया ना तो उसने नू कह दूंगा, मेरे आगे जिक्रा करने की जरूरत सै कोन्या, हमने देणा ही क्यां ती है प्लाट। ठीक सै। फिर आप के बोले उसने? मैंने कह दी, बाबू तै बात करिए। अच्छा, मैं तो नू समझ में ना आंदी, जब माँ बाबू मना करण लाग रहे हैं, हमने कोनी बेचनी जमीन, उसके बावजूद भी वो बार बार में एक ए चीज ने छेड़े है। मैं तो यार मधु एक बात कहूँ हूँ। के? इस प्लाट ने दे के आपां शहर में ले लें कोई। किसी बावली बात करण लाग रहे हो। थोड़ी देर पहला तो खेत में नू कहो थे, या हरियाली कड़े देखण ने मिले है मन्ने। अर इब खुद उल्टी बात करो। अरे वा बात कोन्या, नू है दो पीसे जुड़ जाएंगे, कोई दुकान ले लेंगे बाजार में, किराया ही जाएगा उसका। ना, कोनी बेचां अपनी जमीन ने। जमीन बेचनी तो छोटी सी बात सै और खरीदनी उतनी मुश्किल। और आप एक और बात बताओ, जब वो इतना ही बावला हुंदा तो वो क्यों खरीदे अपनी जमीन ने? कहवे तो तू ठीक सै, पर मेरे नू समझ में ना आ रही, इस प्लाट का वो करे केगा? वो भी गांव ते दूर है और फिर कच्चा रास्ता पड़े है उसका, नू भी कोनी कोई पक्का रास्ता हो। या बात तो समझण की सै, जब उस प्लाट में कुछ सै ही नहीं, फिर क्यां तै जिद्दी बांध रहा है वो? बेरा नहीं। बेरा बेरा हो रही है, माँ बाबू भी नाट गए बेचण तै, और मैं भी नाटूं हूँ। तो आप ध्यान धरियो और सोच लियो इस बारे में। राम राम काका। राम राम तो तेरी ले रखी है। अरे, उस छोरे का क्यों दिमाग खराब कर रहा है तू बार बार प्लाट का नाम लेके? काका, मन्ने तो इसी कोई बात ना करी। झूठ मतना बोला कर सै ने। वो तो मन्ने मिल गया था जब मैं घरां लेके चल्या गया। मैं कहा, भाई, बैठ के बातचीत कर लेंगे, कई दिन में आया है छुट्टी, बस ही। अच्छा, और कोई बात ना थी? बस वो मोटरसाइकिल की कह था मैं तो, अब भाई पैदल क्यों हांडे है, मोटरसाइकिल ले ले एक। करसन, घणा स्याणा मतना बणे, तन्ने प्लाट की नहीं कही? वो तो काका ऊए जिकरा कर दिया बैठे थे जब, और वो तो किमे राजी सी भी था देण में। करसन भाई, हम नाट तो गए थे, अक हमने ना देना प्लाट, फिर भी तू बार बार उस प्लाट का जिक्रा करे जा सै। तो काका, मैं कोई धक्का थोड़े कर रहा हूँ, जबरदस्ती थोड़े ल्यूँ हूँ प्लाट। और उसके भी किमे जी में थी, ज्यां तो मन्ने जिक्रा कर दिया बस। देख भाई, आगे ते तेरे मुंह पे प्लाट का नाम नहीं आना चाहिए, ध्यान रखिए ये बात का। ओहो काका, कोन्या करूं जिक्रा, बस जब थम राजी होगे ना, जब दे दियो। अरे हम कोना राजी, हम ना देवां भाई। चल ठीक सै, ना दियो, गुस्सा क्यों हो सो? कोन्या करता जिक्रा बस। ठीक सै तो। ये तो किमे सारे एक लहजे में बोल रहे हैं, किमे न किमे तो जुगाड़ बैठाना पड़ेगा, घुमाऊंगा ध्यान सर्कल। एक बात तो सै रामफल। हाँ भाई। दो डाट्या ना पूरा असर दिखा रख्या है, घोड़े की ढाल हांडे है, ना तो घर नहीं बड़्या रहा करता। हाँ भाई, फर्क तो सै ही। के बतलाओ थम दोनों भाई? कछ ना भाई, भाइयां की सौ बात, तू उरे ने कान लगा रही सै के? बेरा ना डाटे डाटे हो रही सै। ना, और कोई बात। हाय जनक, कित जा रहा है? माँ, वो किरसन का फोन आया था उन धोरे, उड़े ही गए होंगे। इस किरसन ने खा लिए भाई हम तो। जब न्यू कह दिया एक बार, अक म्हारी बाट ना देखे तू, फेर भी गेल्ले पड़्या रह छोरे के। बेरा ना, काल भी कती साफ नाट गया था मैं, अक नहीं देणा भाई, फेर भी ना मानता। अरे के बात होगी कुंडू? अरे के बताऊं रामफल, वो प्लाट नहीं अपना कच्चे रास्ते पे? न्यू कह के मन्ने दे दियो। अरे हम नाटां भाई, हमने नहीं देणा प्लाट, फेर भी बेरा ना के मन मारी हो के। भाई वो कच्चा रास्ता थोड़े दिन का सै, इब उड़े का रोड मंजूर हो गया। ओहो, या बात सै। मैं भी न्यू करूं, अक किशन बार बार प्लाट खातर चक्कर क्यूकर काटे है? इब वो सस्ते में ले लेगा, और रोड में आया पाछे उसके चौगने दामां में महंगे बिक जाएंगे। अच्छा रे, यो बेईमाना सै उसके। हम तो न्यू सोचा बड़ा अच्छा आदमी है भाई, कितना मीठा मीठा बोल रहा सै, पर उसका तो यो लोभ था। हाँ, घणी सूधी छिपकली घणे माच्छर खा। देख ले, बोल्या ना, छोरा किसे काम नै ना नाटै। अपना मतलब बिना तो बाळक भी सब्जी ना ल्या के देवै। सही कहे स्याणी। भाई, उस प्लाट नै ना दियो, अपणे नै अपणे कने राखियो। अर कृष्ण का सारा गाम नै बेरा सै, कितना चालाक आदमी सै, थमने नहीं बेरा पाट्या? अरे भाई रामफल, व्यवहार तै बेरा पाटै है आदमी किसा है। अर म्हारे गैल तो इतना मीठा बतलाया करता, हमने तो कदे शक ना था। इब ऊके भीतर में बड़ के क्यूकर देखा उसके में इतना काला सै। इब तो बेरा पाट गया ना, इब मैं चालूं सूं, देख लियो थमने क्यूकर के करणा सै। करणा के सै, देणा ही कोना हमने तो प्लाट। तन्ने बहुत बढ़िया करया भाई, या बात बता के म्हारे तै। ठीक सै तो भाई, मैं चालूं हूँ। ठीक सै भाई, राम राम। राम राम। बाबू, इब तो आपने भी सच्चाई बेरा लाग गई, क्यों हांडा करदा हो पाछे पाछे? इब ना दियो अपना प्लाट। बेटा, बावळे थोड़ी सां हम, क्यां ती देवांगे हम प्लाट? प्लाट के तो उन्हें देखण भी ना दूं मैं। हाँ, इब काल आण दे उसने कृष्ण ने। तेरे पे कोनी कहा जा, मैं तो भड़काऊंगी। म्हारे घरां कोई जरूरत कोनी जिक्रा करण की प्लाट की। और उस जनक धोरै फोन करिए, घर ना होगा एक बे। करूँ बाबू। ठीक सै। उसने तो बेरा कोनी के घोल के प्यावै सै। बेरा है ना, उड़े जा रहा सै। अरे मैं नाटूं, मखा उधर मत जाओ है। आण दे उस जनक ने भी बता दिए। ये बेरा पाट गी ना किसा सै सुसरा। हो जाना बंद। जनक। हाँ माँ। कित जा रहा था? माँ, वो रे, वो कृष्ण धोरै। अरे, तेरे मुंह में तो बांस, दारू पी गया है के तू? आराम ते बोल ले माँ, बाबू ने सुन जाएगी। बाबू ने सुन जाएगी के? मैं बता दूंगी। सुना है के? रहने दे ना माँ। चुप। हाँ। देखिए, किसा भुंडा मुंह सेड़ा इसका। अरे, दारू पी रहा तू? वो बाबू कृष्ण धोरै बैठ गया, वो ना कर ले पार्टी। तेरा दिमाग ठीक सै? अरे, कृष्ण तो तड़कै न्यू कह देगा, आग खा ले, बळदे बळदे अंगार घाल जाएगा मुंह में। दिमाग कड़ै गया तेरा, फौजी सै तू। कै बै कह रखी उधर मत जाया करे। पीणी थी मन्ने बेरा, थोड़ा बहुत फौजी आदमी ले ले सै, पर अपने घर ना बैठ के लेवे। वो बाबू घणी वो करण लग गया, ले ले, ले ले। जी, आप यो के करण लाग रहे हो? आपने यो सब के शोभा दे है? दारू पी के आ रहा सै। मन्ने बेरा बेटा, न्यू क्यों करण लाग रहा सै? उसने म्हारा प्लाट चाहिए, अर तू जा है, उधर बैठ जा है। ना बाबू, प्लाट का तो कोई जिक्र ही ना होया। मेरी बात सुन ले, दारू पीण की तो दूर की बात, उस धोरै चल्या भी ना जागा। मन्ने बेरा गाम का माहौल किसा है। अरे बेटा, तू फौजी सै, तेरी गाम में इज्जत सै, अर वो तो आवारा हांडै दिन रात, सारा गाम ने बेरा। बेटा, मन्ने बेरा वो न्यू क्यों कर रहा है, उसने म्हारा प्लाट चाहिए, अर तू जा है, जाके उधर बैठ जा दारू पीने। बाबू, प्लाट का तो कोई जिक्र ही ना होया, बस न्यूए हंसी मजाक में पार्टी चाल पड़ी। बात सुन ले रे छोरे, दारू पीण की दूर की बात, जब उधर बैठा भी दिख गया ना, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। सही कह बेटा तेरा बाबू, उसके धोरै ना जाइए आज पाछे। हाँ श्याणा, क्यों किसे धोरै फालतू में बैठना जाके, कुछ दिन की छुट्टी आए हो, अपना घरां रहो। अर मन्ने तो नू भी ना बेरा था, थम दारू भी पी ल्यो हो। बेटा, तू फौजी आदमी सै, अर गाम में तेरी इज्जत सै, अर जे न्यू दारू पीवेगा अर गलियां में फिरेगा, तो लोग बेरा के कहेंगे तेरे बारे में? अर वो, उसका तो सारा गाम ने बेरा कितना बेईमान सै वो। अर वो देख कितना मीठा बना रहा है वो, अरे तन्ने बिगाड़न लाग रहा है वो, समझ जा। ठीक है बाबू, माँ, गलती होगी, मैंने दारू पी ली, आगे ते या गलती ना करूँगा मैं। चाल इब भीतरां ने। समझा के राख इसने थोड़ा सा। मैं के समझाऊं, बराबर का हो रहा सै। कहनी थी वो तो कह दी, सीधा होके न्यू क्यों नहीं कही अक वो प्लाट रोड के बीच में आओगा? आपे ना अकल आ जाएगी इसके, उतरे पाछा बतला लिए। कर लूंगा बात मैं। अरे जनक, कित जा है? ओ भाई, मैं तो खेत में जाऊँ। अरे, एक महीने की छुट्टी आया सै, कदे खेत में, कदे रिश्तेदारी में। आ, चल बैठांगे। अरे ना भाई, वो बाबू जा रहा है, करवा दूंगा उसके गेला काम, खामखा ही छो में होगा फिर। अरे कोई छो में ना आवे, आ तने एक बात बताऊंगा काम की। ना ना भाई, मैं जाऊँ हूँ। अरे बहुत जरूरी बात सै, इसी बात सै, तेरा फायदा है, फायदा है। तू आ मेरी गैल, मैं कह दूंगा काका ने, क्या मना के, आजा। ना ना यार, मैं ना बैठूं। वो दिन भी पी ली थी जब घर का न बेरा पाट गया, खामखा कलेश हो गया। अरे पीण की कौन कह सै यार, बैठ के बात भी ना कर सकता? मैं तने एक बढ़िया काम बताऊंगा, और फिर देख तेरा फायदा है, फायदा है। आजा। ना यार, जाऊँ मैं, बाबू छो में होगा खामखा। अरे यार, तू तो बालकां वाली बात करे जा है, फौजी हो के इतना डरे है। आजा। अरे तू समझ्या कर किसने। तू आ जा। चल तो भाई, ना मानना तो। देख, तने एक प्लान बताऊंगा मैं। बोल भाई, के प्लान है? ये बे मेरे धोरे इसी स्कीम सै, मैं खुद जुड़ रहा हूँ उस स्कीम तै। अपने नीचे एक बंदा बनाओ, फिर वो अपने नीचे दो बनाओगा, फिर वे दो दो, दो दो बनाओगे, वे दो दो और बनाओगे, कितनी बड़ी चेन चल जाएगी। फिर एक बार मेहनत करनी सै, उसके पाछे वो नीचले अपना आप बनाए जाएंगे एजेंट। फिर भाई इसमें मेरा के फायदा है? अरे मन्ने के करना है यो करके? मैं तो अच्छे खासे दाम नौकरी लाग रहा हूँ। अरे नौकरी तो लाग रहा सै, नौकरी के साथ साथ और भी इनकम आंदी रहे तो कोई दिक्कत सै के? कितने में भाई, एक महीने की छुट्टी आया हूँ, फिर अरे कौन करेगा यो काम है? तन्ने कुछ ना करना, तन्ने बस अपने नीचे एक बंदा बना दिए, वो भी ना बने तो कोई दिक्कत कोनी, मैं बना दूंगा बस, और तेरे पैसे भी मैं ही भर दूंगा, फिर तो सही है। ठीक सै भाई, के देना पड़ेगा इसमें फिर? तन्ने किमे ना देना पड़े, तू साइन कर दिए उस कागजां पे, तेरी स्कीम चालू हो जाएगी, पैसे तेरे खाते में आने लग जाएंगे। ठीक सै भाई, देख कदे फिर नू कहता ना आदमी लाना पड़ेगा, जुड़वाना पड़ेगा, वो काम मेरे ती नहीं होगा। अरे वो मैं सब कर दूंगा, तेरा दिक्कत है कोन्या किमे, तू बैठ 1 मिनट, आऊँ हूँ मैं। इसमें मिला दे दारू। अरे इसने कर दो टल्ली। एक एक गिलास मार लिया, हाँ। अरे भाई, मन्ने मना कर दी थी, मैं ना पीऊँ। अरे कोल्ड ड्रिंक्स है यार, कोल्ड ड्रिंक भी ना पियोगा के? ठीक सै, घाल ले तो। तो आप भाई जनक डरे बहुत सै यार, मैं दारू थोड़ी पियाऊँ हूँ तने। कोल्ड ड्रिंक्स है, दोनों भाई बैठ के अपने एक एक गिलास कोल्ड ड्रिंक लेवांगे, थोड़ा एंजॉयमेंट करांगे। खाली बैठे बैठे के बात करां बता। ठीक, किसी आवे बेरा ना यार इसमें। अरे कोक में इसी झाळ आया है करे, घेट में लड़ती होगी। किमे जाड्डा है ज्यां तै खींच। या करके मैं नॉर्मल ले आया हूँ, ठंडी भी ना ले आया। मगर जाड्डा है, कदे सेध ज्या। पी जा, पी जा, ओड गाभरू खातर यो एक गिलास घणा बड्डा थोड़े है। अरे भाई। और फौजी है तो यार, फौजी खातर तो सब किमे आसान हो है। अरे और ले यार, ये बेकार अरे ना, जाएगी। बस पी ले भाई। ये खराब हो जाएगी यार, बिना काम में क्यों पैसे खराब करे? अरे कृष्ण, तू ही ले ले ना यार, मैं तो पी ली घणी, लिया अरे जाता। मैं तो पींदा रहूं दिन में। घणी अच्छी ना हो ये। न्यू सै थोड़ी बहुत में, किमे वो दिक्कत भी ना हो। ले भाई। हाँ, ये होई ना बात है। भाई का कह्या न्यू मानना है। इतने फार्म भरवा दूं वैसे स्कीम आले। मधु। हाँ माँ। जनक उठ लिया के? हाँ, उठ लिए। फिर कित सै? नू कहूँ थे, खेत में जा कहूँ हूँ। खेत में तो तेरा बाबू जा रहा है बखते का। बेरा ना माँ, घर तो नू ही कह के गए थे। अच्छा। हाँ। ले भाई, आज घाम लिकड़्या सै, गेहूं नु कति बढ़िया खिलखिला रहे सै। ले भाई, चाह बना ले बढ़िया सी, पी कर नु मौज सी हो जाएगी। जनक कोनी आया? कित? थारे गेल है। क्यों, मेरे गेल के करा था वो? खेत में जा रहा है जनक भी। खेत में तो ना आया। बाबू, घर तै नू ए कह के गए थे कि खेत में जा सूं। फोन मिला। कित सै? मन्नै के बेरा कित सै। फोन तो ना ठाता। कित गया इसा? अरे कुंदू। हाँ भाई रामफल, आ जा। के बात होगी भाई, आज क्यूकर दुखी हुए खड़े हो सारे? अरे दुखी तै के रामफल, वो जनक तड़के का लिकड़ के जा रहा है, ना बता के गया अर ना फोन ठांता। भाई, वो तो मन्नै कृष्ण के साथ देख्या था। अच्छा? देख ले, मैं कहूँ थी ना, और किते ठिकाणा कोनी छोरे नै। न्यू बात बणाए कोन्या स्याणी, आज उड़ै चालना। हाँ। न्यू बेरा सै कित पावेंगे वे? वे तो मन्नै उसके प्लाट कानी जाते देखे थे। चल। हाँ, उड़ै जाणा पड़ेगा। आ जा, तू भी आ जा। अरे कृष्ण, अरे भाई, या कोल्ड ड्रिंक थी के थी? अरे कोल्ड ड्रिंक ए थी, ठंड का मौसम में पी ली, ज्यां करके थोड़ी सिर पकड़ गई होगी। सिर सा के घूमता दिखा है, धुंधला धुंधला सा हो रहा है। अरे कोई ना, गोली ले लिए जाके, ले साइन कर दे आड़े। ले देख के करवाओ यार, मैं तो न्यू काल मार देता यार। न्यू है, तेरे नीचे दो क्लाइंट और जोड़ दूंगा, आज साइन मार देगा तो। रुक जा जनक, साइन करण की कोई जरूरत नहीं है। के कर रहे हो? साइन करो बाबू। तन्नै बेरा भी है क्यां पे साइन करवाण लाग रहा है यो? बेरा है, दो बंदे मैं जोड़ूंगा, दो बंदे कृष्ण जोड़ेगा, न्यू लंबी चैन बनेगी, पीसे पीसे आवेंगे फिर। अरे बेवकूफ है, या चैन टूटे और की, प्लाट के कागज सैं ये। कौन कह है? देख लिया, खुल गई आंख। अरे, मन्नै के कही थी, इस धोरै नहीं आणा दारू पीणे, अर तू फेर आ गया। बाबू, दारू ना पी, ये बोरा ने मेरे ते कोल्ड ड्रिंक प्याई है। ओ काका। के मिलाया था ठंडे में? बोल। कुछ ना मिलाया काका। झूठ मत ना बोल रहा है, आड़े बुलाऊंगा पुलिस ने। सही सही बता। थोड़ी दारू मिलाई थी। अरे बेशरम है। तन्नै शर्म आवै सै? क्यों एक बसे बसाए घर नै उजाड़न लाग रहा सै तू? हैं? अपने लालच खातर? अरे, एक फौजी के लिए इतना बड़ा धोखा, तन्नै न्यू नहीं देखी अक फौजी के हाथ में कितनी बड़ी कमान हो है। तू इसनै दारू प्यान लाग रहा, इसकै किमे हो गया तै? अरे, एक बाप नै जब गर्व होया करे, जब छोरा उसका बॉर्डर पर शहीद हो, अर तू इसनै आड़े मारण पै तुल रहा है, बेशरम है। इसकै न्यू अक्कल कोनी लागै, इसकै आच्छे से धर दे अर थाने में कर दे फोन। ना काकी, इसा ना करियो। काका, माफ कर दे मन्नै, मेरे तै गलती होगी, मैं पां पकड़ूं हूँ तेरे। अरे, एक छोटे से जमीन के टुकड़े खातर तू देश का भविष्य बर्बाद करण लाग रहा था के? वाह भाई कृष्ण वाह, तन्नै बहुत बढ़िया करी मेरे गैल। अरे तन्नै धोखे तै मेरे तै कोल्ड ड्रिंक में दारू पिया दी, अरे फिर मेरे ही प्लाट नै, मेरी ही जमीन नै। अरे तेरे तै तो कोल्ड ड्रिंक में दारू प्याई सै, इस बरगा नीच जहर भी मिला सकै है। माफ कर दे काकी मन्नै। बस हो रही है माफी, आज के बाद म्हारी गली में भी ना दिख जाइए, ना पैर काट लूंगी। बाबू, दिक्कत इनमें कोनी, दिक्कत तो अपणे में ही है। औरां ती के कह सकां आपां, जब इनने ना अपनी बात नहीं मानी, अपना ए खोटा सिक्का हो, किसे और तै के दोष देना फिर। बाबू, माँ, मन्नै माफ कर द्यो, मेरे तै सबतै बड़ी गलती होगी या, जो मन्नै थारी बात नहीं मानी अर इस तरह आले बेईमान आदमी की बात मान के मैं इसके साथ चाल्या अर इसने मेरे गेल धोखा करया। माँ बाबू, आज पाछे मैं थारी एक भी बात नहीं टालूंगा, सारी बात मानूंगा, मन्नै माफ कर दे। ठीक सै बेटा, न्यू कहा करें, दया ना जाणिए दांद रह गए। चलो, आ जाओ।